ஸ்ரீ குருபியோ நமஹ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று வெள்ளிக்கிழமை ஆதிசங்கர் இயற்றிய சர்வ மங்களையும் தரவல்ல ஸ்ரீ காமாட்சி ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் வாரணாசிக்கு அடுத்த புண்ணிய விளங்குவது காஞ்சி இதை கச்சியம்பதி என்றும் அழைப்பார் தேவியின் அம்பத்தி ஒன்று சக்தி பீடங்களில் இது காமகோட்டி சக்தி பீடம் காஞ்சி என்றாலே காமாட்சி தான் என்று சொல்லும்படி காமாட்சி அம்மனால் மகிமை பெற்ற ஸ்தலம் காஞ்சி கா என்பது சரஸ்வதி மா என்பது மகேஸ்வரி ஷி என்றால் லக்ஷ்மி ஆக இம்மூன்று தேவிகளும் இணைந்ததே அருள்மிகு காமாட்சி அம்மன் கா என்றால் விருப்பம் மனிதர்களின் விருப்பங்களை ஆள்பவள் மற்றும் நிறைவேற்றுபவள் என்பதால் அம்பிகைக்கு காமாட்சி என்ற பெயர் ஒவ்வொரு யுகத்திலும் ஒவ்வொரு மகான் அம்பிகை ஸ்லோகங்களை துர்வாசரால் ஸ்லோகங்களும் திரேதா யுகத்தில் ஆயிரத்தி ஐநூறு ஸ்லோகங்களும் துவாபர யுகத்தில் தௌமியாச்சாரியரால் ஆயிரம் ஸ்லோகங்களாலும் கலியுகத்தில் ஆதிசங்கரால் ஐநூறு ஸ்லோகங்களாலும் போற்றி வழிபட அன்னை காஞ்சி காமாட்சியம்மன் நாம் இந்த வெள்ளிக்கிழமையில் ஆதிசங்கர் இயற்றிய சர்வ மங்களங்களையும் தரவல்ல ஸ்ரீ காமாட்சி பாராயணம் செய்து பலன் பெற்றிடுவோம் இதை தினமுமே சொல்லலாம் இயலாதோர் பௌர்ணமி ஞாயிறு செவ்வாய் மற்றும் வெள்ளிக்கிழமைகளிலும் அம்பாளுக்கு உகந்த நாட்களிலும் விளக்கேற்றி இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்லி வழிபட சக்கல நன்மைகளும் உண்டாகும் மங்கள செயல்கள் தடையின்றி நிறைவேறும் நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ காமாட்சி ஸ்தோத்திரம் कल्पाणूकः पुष्पजालविलसन्निलालकां मातृकां कान्तां कञ्जदलीक्षणां कलिमलप्रध्वंसिनीं कालिकां काञ्चीनूपुरहारदामसुभगां काञ्चीपुरी कामाक्षीं करिकुम्भसन्निबकुचां वन्दे महेशप्रियां काशाबां शुकभासुरां प्रविलसत्कोशातकीसन्निभां चन्द्रार्काणलोचनां सुरुचिरालङ्कारभूषोज्ज्वलाम् ब्रह्मश्रीपतिवासवादिमुनिभिः संसेविताङ्ग्रिद्वयां कामाक्षीं गजराजमन्दगमनां वन्दे महेशप्रियाम् ऐं क्लीं सौरिति वदन्ति मुनयस्तत्वातरूपां पराम् वाचाम् आदिमकारणं हृदि सदा ध्यायन्त्यां योगिनः बालां पालविलोचनां नवजपावर्णां सुषुम्नाश्रितां कामाक्षीं कलितावतं ससुभगां वन्दे महेशप्रियाम् यत्पादाम्बुजरेणुलेशमणिशं लब्ध्वा विदत्ते विदिर्विश्वं तत्परिपाति विष्णुरकिलं यस्याः प्रसादाचिरं रुद्रः संहरति क्षणात्तदकिलं यन्मायया मोहितः कामाक्षीम् अतिचित्रचारुचरितां। वन्दे महेशप्रियाम् सूक्ष्मात्सूक्ष्मतरां सुलक्षिततनुं क्षान्ताक्षरैर्लक्षितां वीक्षाशिक्षितराक्षसां त्रिभुवनक्षेमङ्करीं अक्षयाम् साक्षाल्लक्षणलक्षिताक्षरमयीं दाक्षायिणीं सक्षिणीं कामाक्षीं शुभलक्षणैः सुललितां वन्दे महेशप्रियाम् ओङ्काराङ्गणदीपिकाम् उपनिषत्प्रासादपारावती आम्नायाम्बुदिचन्द्रिकाम् अदतमः प्रध्वं सहंसप्रभां काञ्चीपट्टनपञ्जरान्तरशुकीं कारुण्यकल्लोलिनीं कामाक्षीं शिवकामराजमहिषीं वन्दे महेशप्रियाम् ह्रीङ्कारात्मकवर्णमात्रपठनात् ऐन्द्रीं श्रियं तन्वतीं चिन्मात्राम्बुवनेश्वरीम् अनुदिनं भिक्षाप्रदानक्षमा विश्वागौगणिवारिणीं विमलिनीं विश्वम्बरां मातृकां कामाक्षीं परिपूर्णचन्द्रवदनां वन्दे महेशप्रियाम् वाग्देवीति च यां वदन्ति मुनय क्षीराब्धिकन्येति च शोणीभृत्तनयेति च श्रुतिगिरो या मामनन्ति स्फुटम् एकानेकफलप्रदां बहुविदाकारास्तनुस्तन्वतीं कामाक्षीं सकलार्तिभञ्जनपरां वन्दे महेशप्रियाम् मायामादिं कारणं त्रिजगताम् आराधितां ऋद्वयाम् विद्यां विद्या पिपश्चिद्दियां मायामानुषरूपिणी मणिलसन् मध्यां महामातृकां कामाक्षीं करिराजमन्दगमनं वन्दे महेश प्रिया कान्ता कामदुका कामारि वामकगा कल्याणी कलितावतार सुभगा कस्तूरिका चर्चिता कम्पातीरसालमूलनिलया कारुण्यकल्लोलिनी कल्याणानि करोतु मे भगवती काञ्चीपुरी देवता इति श्रीमद् आदिशङ्कराचार्यविरचितं स्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुव्यो नमः உலகின் தலைமை பீட்ட நாயகியான ஸ்ரீ காஞ்சி காமாட்சி அன்னையை போற்றி ஆதிசங்கரர் அருளிய இந்த சக்தி வாய்ந்த காமாட்சி ஸ்தோத்திரத்தை இந்த நன்னாளில் அனைவரும் பாராயணம் செய்து அன்னை காமாட்சியின் பரிபூரண அருளை பெறுவோம் துன்பங்கள் நீங்கி மகிழ்ச்சியாக வாழ்வோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்